जय जोहार संगवारी हो। तो आज मैं फिर से शॉर्ट वीडियो के लॉन्ग वीडियो के कर, जय जोहार संगवारी हो। तो आज फिर से मैं शॉर्ट वीडियो के कलेक्शन लेके चले आए हूँ। तो आज मैं जेकर जेकर चैनल के शॉर्ट वीडियो शेयर करे वाले हूँ, ओकर चैनल के नाम है नितेश कॉमेडियन। नितेश कॉमेडियन के चैनल से चार शॉर्ट वीडियो है और फिर साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से मोर ख्याल से सात या आठ वीडियो, काबर कि कुछ वीडियो कल के है जो मैं वीडियो शूट नहीं कर पा रहे हूँ कोई कारण से, तो कल के भी बचे वीडियो और आज फिर कुछ वीडियो ले हूँ ओकर चैनल से, जो कि नया नया ही है, मैं अभी तक शूट नहीं करे हूँ, तो एकर कारण ओकर चैनल की वीडियो थोड़ा ज्यादा है। साहिल छत्तीसगढ़िया और फिर मुक्कू छत्तीसगढ़िया और तुकेंद्र छत्तीसगढ़िया। तो तुकेंद्र भाई के चैनल के तो बहुत सारे वीडियो कल शेयर कर चुके रहे हूँ। तो तुकेंद्र के अभी जो नया फ्रेश बने हैं वो एक वीडियो है तो तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से, और साहिल और नागेश और मुक्कू और नागेश एकर मन के चैनल के पूरा पूरा वीडियो है। तो चलो वीडियो शुरू करथन। ये सब वीडियो में तुमला तुकेंद्र छत्तीसगढ़िया फिर से देखे ल मिल जाही, कारण कि ये सब झन एक ही टीम है, अलग अलग चैनल पे भी डालथे, लेकिन टीम जो तुकेंद्र छत्तीसगढ़िया है ओकरे टीम के मेंबर है सब झन, साहिल छत्तीसगढ़िया, मुक्कू छत्तीसगढ़िया और सबके कॉमन है नागेश। तो चलो वीडियो शुरू करते हैं। अगर वीडियो पसंद आई तो वीडियो लाइक करिहू, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, ऐसे ही अलग अलग कॉमेडी शॉर्ट वीडियो ला देखे बर। तो ये पहला वीडियो है नितेश कॉमेडियन के चैनल से। देख जी, मोर नवा साड़ी कइसे लगत हे? एकदम मस्त। Thank you जी। अब जल्दी बाजार चल, मोला मेकअप सामान लेना हे। चल। जा कहिस वो तैं पाए करिया डौका, जा कहिस। ये का हो गया? लेकिन एक सेकंड। साइकिल ही फट गई, शीशम का फाड़ देंगे धूप में। ए दई, बेचारा मोर से जरूर तू कुछ कांड कर देबे। मोर ले इतना मेहनत करत हे। ये रे। अब बेचारा फाड़िस तो नहीं रहिस हे, मदद कमेच करे लगे हो जैसा ठीक रहिस। ये दूसरा वीडियो भी नितेश कॉमेडियन के चैनल से। त कपड़ा सुकुड़ गे अउ इस्त्री घलो खराब हो गे, त इसने खुदरा कपड़ा पहिन के ससुराल जाहूं जी। चल जाना। चल नितेश भाई घर पता करो इस्त्री हवा कि नहीं तेला। इस्त्री। नितेश भाई सुन तो। तुम्हारे इस्त्री हवा का भाई? हाँ, हवे ना भाई। एक दिन चला देते यार ये कपड़ा में। ये जरूर अपन बीवी चला गाड़ी। जा कहिस वो तैं पाए करिया डौका, जा कहिस वो तैं पाए करिया डौका। दू ठन तो कपड़ा यार, अभी ले इस्त्री नहीं चलाए। नितेश भाई, हो गे का? हाँ भैया, हो गे। ये दे शर्ट में इस्त्री रेंगा रहे हो, ये पैंट भर बाची हे। जानते से नहीं, जरूर ये कहा कि इस्त्री चलाती। अब ये तीसरा वीडियो फिर से नितेश कॉमेडियन के चैनल से। आँखी म काजर आ जाए गोरिया। सुन ना भाई, मैं तो टूरी तीर भक्कम मया करथों यार। अरे तो अपन हिरदय के बात बता दे यार। लेकिन कैसे? लव लेटर दे दे। हाँ, रुक जा भाई। वो कुछ कांड होही। नितेश कॉमेडियन के जितना भी कॉमेडी वीडियो है, सब में कुछ ना कुछ कांड ही होते हैं। चिकन चिकन दिखत हे मोरे लइके रे। रुक बे भाई, मैं दे के आत हूँ। ए दे जी, लव लेटर। हैं? डंकी चोट पे बता चल गई। अभी मजा आएगा ना भिड़ू। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ये लव लेटर है? मैं तोर प्यार ला ठुकरात हूँ। ये ले धर तो लव लेटर ला। हीरा ला पखरा जानो, पखरा ला हीरा। मोर दिल के बात ये लेटर में रहिस भैया, लेकिन वो टूरी रिजेक्ट कर दिस। वो कुछ ऐसे का लिख रहे भाई? हैं? अंगूठा छाप, अंगूठा छाप। मैं तारी गो भाई। देखे भैया, पूरा मोर दिल के बात दूसरा से लिखवा ले होते। साले अनपढ़। ये तो मोर दिमाग में भी नहीं है कि ऐसा कर सकते। अब नितेश के चैनल से चौथा और आखिरी वीडियो। पियक्कड़ मन। ते फेर दारू पियत हस? ये दे थोकेच कन तो पियत हो जी। थोकेच कन पीहूं कहिके पूरा हगत मुतत ले दारू पीथस। अरे बाप रे। आज तो तोला फैसला करना पड़ी, या तो ते दारू चुन या तो मोला चुन। वो तुही छोड़ दी। दे दे मया मोला मोरे दीवाना। मैं जानत रहेंव जी, ते मोर से बहुत प्यार करथस। तोर लिए सबसे ज्यादा इम्पोर्टेंट मैं हूँ। बने करे दारू छोड़ देस। ले अब घर चल। चल। महतारी गो भाई। तो मुंह फुला के ले मैं अपन काम कर दे। अब तू क्या देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। अब ये साही छत्तीसगढ़िया और नागेश के चैनल से। हाँ छोटे। मतलब चैनल साही छत्तीसगढ़िया के ही। वो हादरा डांस। तो मैं आत हूँ। काय हो गे? एकदम अचानक से खुश हो गे। अरे मोर भाई के नौकरी लाग गे, वो पटवारी के साले के नौकरी लागे त मोला चिढ़ा रिहिसे, आज मोर पारी हे, मैं आत हूँ। हो रहा, महूँ आत हूँ। पटवारी मुक्कू। या साहिल, अतना रात के कइसे आना होइस? ले मुंह मीठा कर, मोर भाई के सरकारी नौकरी लग गे। या, का विभाग में लगिस गा? गुरुजी बन गे गुरुजी, महीना के 70,000 कमाथे। 70,000 कोई पैसा ही नहीं पोर। त ते तो ओकर ले कम कमाथा, 30,000। 30,000? 30,000 तो मोर महीना के पेट्रोलिंग में जाथे। घुसखोरी में 1.5 लाख कमाथों, 1.5 लाख। हम कम लेत रहे का, नहीं देखा था, बिल्डिंग खड़ा कर दे। चल भाई, पटवारी मन के पैसा कितना हे ये बताथे। ए टूरी, घर में बता देबे। साहिल के ये दूसरा वीडियो। का करता तुमन दुनों, कहाँ जाहू पगला हो? गाँवेच में रहबो। फिर एक महीना तक ले कोनो नहीं दिखा। अरे नांगू। जा भागा भाई। दई, इमन कहाँ जात हे? चल घर में बता कथों। साहिल भैया। हेलो। हाँ। एती आ तो, एक ठक जरूरी बात हे। हाँ। का होगे बता? नागेश अउ टुकेन भैया एक महीना के लिए गाँव में गायब हो गे। अरे यार, नागेश बइला के बइला हे, टुकेन घलो नागेश सरक बइला हो गे। कति गिस हे? तरिया पार को। चल तो। नागेश। टुकेन। नागेश। नागेश। टुकेन। कहाँ हो भाई टुकेन? नागेश। नागेश भाई, कहाँ चल देस रे? कहाँ चल देस यार? एक महीना बाद आ जाही, पुलिस तो हे। नागेश अउ टुकेन ला खोजत हो का? हाँ यार, मोला अब्बड़ बेर के खोजत हन, देखे हस का? वो तो खोलबहरा खा रहिस हे। ले ठीक हे, तोर दांत पीला दिखत, बने मुखारी घसबे। अबे साले। पसीना निकलत हे। दुनों झन बर कम पड़ जाही बे। तुमन पछीना? तुमन ला कतना खोजत हन? हमन ये पछीना इकट्ठा करे बर आए हन निपोर। काबर? जो पानी से नहाएगा वो कुत्ता बन जाए, जो पसीना से नहाएगा उसका इतिहास ही बदल जाए। ये भगवान, ये का है? ये साहिल के चैनल से तीसरा वीडियो। ए, ये लइका कोन लाने हे? एती आ तो। अभी खेलतेस कूदतेस त काम करे हा, कोन भेजे तोला? का होगे जी? डर्रा मत, बता। साहब, मैं खेलूं कूदूं त मोर घर नहीं चले। या, कैसे बाबू? हमर घर के स्थिति ह ठीक नहीं है। मैं एक झन कमाने वाला, 10 झन खाने वाला है। अभी रोजी दिन तारे पाव कुकरी लेके घर जाऊं, जाती रोही त खाओ त सुन जब। हमर घर के स्थिति बनेच खराब है, तेकर पास गले नहीं पाओ। ले बाबू, ते काम में मत आबे, चल बैठे बैठे घर में रोजी दूं। हाँ, ये साले टूरा ठगत हे। एकर पापा ल मोबाइल ले कही त जाते खुद कमा के ले लेबे कही त आज बुता हे। दूसरे बात बताना भाई, दिल से बुरा लगथे। इधर बने लगत बहिनी। ये साहिल के चैनल के चौथा वीडियो। तीन ना फेंक सकते हैं। ये कैसे टूरी कस गोठियात हवे? लाते गर्मी से तीन अपन आपक लग को दे। नागेश मुक्कू कहाँ हो रे? जल्दी एती आओ। अरे बाप रे, जोरदार कूलर। हाँ, तगड़ा है ना? फिर कहाँ चोरा के लाने हैं? ठीक बा, चोरा सन दिखत हे, अभी नया किस्ता में लेके लाने हो। ए, कर देस रे बइला बुद्धि वाला काम। राजा बाबू असन किस्त में तो लेके लान डारे, अउ जेब में पूछे कौड़ी पैसा नहीं। दिमाग लगाथे। हर महीने कहाँ लेकर किस्त पटाबे? अरे, सब गणित मैं खेल के बैठा हूँ, मैं किस्त पटाबे नहीं करो। हाँ, तोर फिर बाबा तो ये 3 महीना कूलर ला खींच के लेके जाही। तब तक वो गर्मी ना हो तो 11 हो जाए रही। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। दिमाग से नहीं चलबे ना तो हर जगह पुलिस उठा लागी। ये साहिल के चैनल के है पांचवा वीडियो। कैसे करा था बे? ते पूरा हाफ पागल हस का बे? एक धान गाना गा सकती। खा जाबो। Oh my God! अरे my God! अबे दौड़ मत, बिलाई लुका दिही। अबे सब ला मत खाबे, मैं उतारू ना, त खाबो। ते दे ना यार, हमर थोड़ी कमी है। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। ये रे। सुन ना वो फुलवारी गोरी, एकरे गाना गा दे। बेचारा मछली वाला भैया। ये है साहिल के चैनल से छठवाँ वीडियो। मछली कोई नहीं लेत। मछली वाला भैया, आ तो, आना, आना। हव, आत हूँ। अतना घाम में काबर मछली बेचत हस? का करबे बहू, दू कारब करे लागथे। का का मछली धरे? कटही, रोहा, पेटली थे बहू। हाँ, तो देख की। हव। ये ले बहू, जल्दी लाव, अब्बड़ घाम हे। हाँ, रुक रा, मैं लानत हूँ। ये देख धर। एक का रे, दू का रे, मस्त घर में जाबे अउ खा लेबे अउ मस्त सूत जाबे। घाम में घूम घूम के करिया हो जा। अरे दया, दया देखाइस अउ उल्लू बना दिस। मुक्कू भैया, साइड आ। अरे घरे में हवे, काय काम हे बता ना। एकदम अर्जेंट काम हे, अपन कुरिया में का? अरे सेप्टिक गे हे। ले तो ही डाल जा। छठवाँ। अतका बेर हो गे, टूरा कइसे नहीं आवत हे? अरे नागेश, कइसे नहीं गोठियास रे? अरे घाम म पूरा करिया हो जाबे रे। अउ का करिया होही? बोल ना भाई। हॉटस्पॉट कनेक्ट करवाए बैठे, अउ वहीं बैठे और जाएंगे, बैठे हॉटस्पॉट कनेक्ट करवाए। वाह भाई। ये साहिल और नागेश के। काली रायपुर गए हूँ। अब ये एक वीडियो है सिर्फ तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से, और एकदम नया वीडियो है। बैठे रहे। अउ मैं तो जनमन लोगिन भी बैठे रहिसे। काय हो गइस? सिग्नल में रुके। त सालो ओती ले जन ऑटो वाला आज बकान बकिस, मोला शरम लाग। अभी तो मैं बोलता हूँ बे, हमर गांव भले साधन कम हे, कमाई के ऑप्शन कम हे, भले तो रोजी पानी कम रहा है, लेकिन एकदम प्रेम व्यवहार से रहिथन हमन। देख, वो नहावत ते वाला, देख, कतका प्रेम से नहावत। सही कहा था। चल भैया, घर जाबो। ये दे रे प्रेम दिखत हे। ये दे ता। भजरा ढोरा सब भैया, लालच में कुकुरी ल फूल दबा दे। तैं ह बे चट्टा टाइप से दूनों लेग पीस ला दबा दे, तब तो मैं नहीं किहे हूँ। रुक, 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 रुक। भाई, अतना अंधियार में भूत प्रेत होही, मोला डर लागथे। पूरा फट्टू आदमी अस बे तैं। आज के समय में घलो भूत प्रेत ऊपर यकीन करथस। चल बे चुपचाप। अरे नागेश, बताओ। हाँ भैया, हम भी करथन। म्यूचुअल खुदे हो ना, ततका बेर के कइसे ते एकदम अलकरहस लागत बे मोला। भैया। हैं? पीछे देखना। अबे काय कहा था, जोर से बोलना। पीछे। पीछे? ये रे। साला तो आगे कौन है? ये तो साहिल मुक्कू है। ज्ञान मिल सके। अबे नागू कुछ कर ले। तीर में अबे मोर आगे फेंक के मार दो तोर मौसी के। ये क्या हो गया? गजब। अब ये पूरा पांच वीडियो है मुक्कू और नागेश के, मतलब मुक्कू छत्तीसगढ़िया। पैसा तक नहीं धरे हो मुक्कू। काय बे? दे तेरे 50 रुपया, साले चेंज वाला मना लाला देवा दी। ला रे यार, पूरा बोहा गे। मोर करा कहाँ पैसा हे बे? देखत बोहा गे कि तुम घुमा था। साले कर हाथ में कब्बू पैसा नहीं लेकिन पूरा गरीब हे। कहीं कुछ बोलेस का बे? नहीं, आज भारी स्माइल दिखत हस बे। अबे साले। साले आशिक, ऐसे गणित खेलूंगा ना, उद्दे पैसा निकालूंगा। अरे यार, तोर घर के मन तो तोर शादी करबो का किसका? चल बे, ओकर बारे में बातें मत कर, मैं सुनथों मत। वीडियो बनात लगथे। जिंदगी मोला जीना है भाई, मैं अपन हिसाब से चलहूँ। मतलब ते अपन घर वाला सपोर्ट में नहीं है? नहीं, मैं काबू कर सपोर्ट में रहूँ जी, ओमन मोर सपोर्ट में रहे, नहीं रहे सीधा भट्ठा भाग जाऊंगा, अउ काय। या। नहीं, मैं काबू कर सपोर्ट में रहूँ जी, ओमन मोर सपोर्ट। सनी देवे घर में जाके बता दा। चल भाई चल, घर में मत दिखाबे, आज तो शौक खाओ, चल। मुक्कू छत्तीसगढ़िया के ये दूसरा वीडियो। दे, वो कन बैठन तक नहीं देवस। ए दे दादू तुहर माली। अब मुक्कू कहाँ है? अंदर। मुक्कू पलट गई। हाँ बे। ये हमारे असन कैसे सूत देख रहा? तोला का बतावंव नागेश भाई, अभी मैं 20 साल के हूँ, फुल घूमते फिरते एंजॉय करते, त साले भगवान जाने मोला का बीमारी धर डारे, दिन भर सोचतेच रथों। तो पूरा ल मैं समझत हंव भाई, ते कर रबे ना कुछ न कुछ कहानी कर दे, तेकर पास चल ओती घूमबो। काला घूमहूं बे, मोला करियर के टेंशन होत हे। चल ना तो तोला आधा फ्रेश फील करवा। काला फ्रेश होहूं? फ्रेश फील करवा। चल तो घूम। चल, चल। गर्मी दिन में ठंडा पीबे ना त फ्रेश लाग। दादी, मंगे ये दे। हाँ। तो पैसा दे दे, 10 रुपए। फ्रेश फील करवा लगे, खुद फ्रेश होते। तोर में बड़े कुछ छत्तीसगढ़िया के तीसरा वीडियो। जैसे भीम ह लड्डू खाथे त ताकत आथे, मोटू ह समोसा खाथे त ताकत आथे, अउ मैं ह आमा खाथों त ताकत आथे। तो तोर आमा हागे डाल दो। अबे साले। हाँ मुक्कू। हाँ। कैसे भारी एकदम उदास दिखत हस यार? अरे भाई, तोला काय बतावंव, आन पारा के टूरा घेरी बेरी ओकर पारा म आथे जाथे, कहीं मोर ले पहले ओकर दीवानी मत हो जाए। ते खुदे पगला हस, अत्ता दिन ले बोलने नहीं सकत हस। अरे कैसे करंव भाई? तोला एक आइडिया दे, तू तोर बहू धर के जाबे, लड़की मन ला लइका ज्यादा पसंद होथे, बहुत फायदा सहूलियत होही। हाँ, एक नंबर आइडिया, चल भाई, मैं जात हूँ। Thank you भाई। ये मोर मुक्कू उड़ के कहाँ भागिस? सोना। आओ। निष्ठा। भाजी टोरे ला बे। अबे चौथा वीडियो मुक्कू छत्तीसगढ़िया के। रे नागेश। काय? एती आ तो। आओ। अबे कारी कस अलबिन नहीं करते, मतलब घाम लगा ठीक करते, सोते घाम में पूरा गांव के मस्त सीन। अबे साले। सब मुक्कू के सेती हरे। कितना बढ़िया सीन। छुछुआत हमन ढेला फोरत हन। ये हे। अभी कब आए थे टुरा? खाई भी नहीं है, देखे तो सांझ के। ओ, एक एकदम जरूरी खुशी के बात हावे। गारी खाए के डर में बहाना झन बना जी, काम के डर में भागे रहिथे, सब जानत हन। हाँ, ए, संझा कुन खाए बर मत जाबे, ओकर कुकरी साग ला मोला दे। साले। तो शरम नहीं लागे, एक नाड़ी करे नहीं करस, दिन भर घर में खुसरे खुसरे मोबाइल देखथस, अउ घर में काम रही त तू छुछुआरे जा रहथस। ओ, मोर ना राइस कंपनी में नौकरी लग गई, नौकरी। ये देख, एडवांस मिल गई, 20,000 सैलरी, 20,000 इधर। अउ तुमन कोई कमा नहीं लागे, मैं अकेला कमा के तुमन घर में बैठे बैठे सपना। मुक्कू भैया, मुक्कू भैया। सपना टूट गया बेचारा के। हमन का मान था, महंगे नहीं होन टुरा, एक आराम से सूता था। अब ये पांचवा और लास्ट वीडियो मुक्कू और नागेश के। 43, 49, 50। भाई, 50-50 रही, ते 25 गोटी मारबे, मैं 25 गोटी मारहूं। आ ना बे, चल, मैं पहली मारहूं। तुहर मन के लापरवाही सेती नहीं, ईंटा मन बने पाके नहीं, ये जतका ईंटा ला फेर पैसा लगा अरे, गाँव में सारा व्यवस्था है। चघाओ। अपन तो खुद आड़ा है, ईंटा वीटा पकवे नहीं जाने, हमन ला बोलत। केवल संगवारी, जन छूटे हमर यारी। अबे, वो लत्ता घाम में सबो चिरई मन कहाँ चल दे, एको ठा नहीं मिल जाता। अबे, घाम में वो चिरई नहीं है, चल, आमा चल गिरा। बे, अंधरा हो, तुहर आँखी नहीं दिखत हे, एकरा काम करत हन। भगो बे, एकरा, जाओ, ओती खेलहू। जा, तोर जगह बूता करत हस, त तोर जगह बूता कर। हमन जरूर हमर जगह काम करत हन, धर एक ठो गोटी ला। सर्री, सर्री। सारा दोबारा पा रहा है, तब देखो ई दे। देखो बे, अभी कई आमा छर्री दर्री गिरी। हाँ। ये तो गलत है। मार खाए वाले काम करी। चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार। अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो लाइक जरूर करना और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब करना।